जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, अभी हमन आए हन नवा रायपुर सेक्टर 27 म। हमर छत्तीसगढ़ म संगवारी हो, अइसने एको जगह नइ हे जहाँ रोड मन ह हमन ला खराब नइ मिलही। अइसे अइसे रोड हे जहाँ कई ठन एक्सीडेंट होए हे, कई ठो दुर्घटना होवत हे, लेकिन सरकार बर ओकर जगह पइसा नइ हे। बात करथन हमन नया रायपुर के, त अतना सुंदर रोड ला बिगाड़ के फिर से ओला बनात हे, तेकर बर सरकार जगह भर के पइसा हावे। अउ जेन गड्ढा हावे, जेती लोगन मन ला अतना समस्या होत हे, अउ गांव इलाका म देखो, कई जगह अइसे रहिथे, जहां हॉस्पिटल, एम्बुलेंस के सुविधा नइ पहुंच पाए, वहां आदमी मन ला बहुत दिक्कत से गुजरना पड़थे, तेकर बर सरकार जगह पइसा नइ हे। लेकिन ये बने बुनाए रोड ला तोड़े बर सरकार जगह पइसा हे। हमर छत्तीसगढ़ म जो भ्रष्टाचार के सीमा हे ना, वो एकदम पार हो चुके हे। आप मन देख सकत हो रोड ला, अउ तब आप मन ला पता चलही कि वर्तमान म जो सत्ताधारी हे, तेन मन कइसे लूट खसोट करत हे, छत्तीसगढ़िया मन के पइसा के कइसे बर्बादी करत हे। सारा सब सरकार के मनमानी हे, सब पइसा कमाए के तरीका हे। जो गरीब ला जो घर देना चाहिए, तो वास्तविकता नहीं दे, जबरन के घर ला फोड़ दिस कल, 20 ठा घर ला, जे एकदम गरीब हे, जेल कुछ खाए पिए के नसीब नहीं हे तेला। अभी बेफिजूल के, नवागांव सेक्टर 28 के कल सरकार ही फोड़े, सरकार ही आदेश देता फोड़े। जे चीज अभी रोड 5-10 साल नहीं हो, 15 साल नहीं हो बने हे, रोड खराब नहीं होते, चीज ला करत हे, तो पइसा कमाए के तरीका नहीं होत का हे? सरकार के मनमानी अउ सरकार ह ना गलत करत हे जनता के साथ। थोकन स्लो चलाबे भैया, नहीं? संगवारी हो, आप मन देख सकत हो, रोड ह टूटत हे अउ नाबालिग लइका मन ह ए मेर काम करत हे। जो ठेका ले हे, तेन ह नाबालिग लइका मन ला काम म रखे हे अउ पूरा रोड के तहस नहस करत हे। जेन रोड एकदम मजबूत हे, कुछ नहीं होए हे रोड ला, एकदम झकाझक हे रोड ह, अउ रोड ला तोड़े जात हे, अउ काम नाबालिग लइका मन ले करवाए जात हे। अउ जब हमन वीडियो लेके पहुंचे हन, त लइका मन ओती निकल के भाग गे। अरे पता नहीं, पता नहीं का पूरा रोड के सत्यानाश कर दे हो, पूछे में पता नहीं बोलथो। ठेका कोन ले हे? कोन ठेकेदार हे, कोन हे? अरे नाम तो बता। अच्छा, तो बिना जानकारी काम करथव यार।